हा, कारण राजू। वा, वा। हा, जो जाण लिये। हा, वा। जो जाण लिये। जाण लिये। माया नदीर पार छ। वो माया नदीरे पार छ। पार छ। कारण ये प्रपंच माईती। वा, वा। वो माया नदीर वलांडन जाय सारू। शाबास। हो, संत महात्मा के। वा। एक बूंद तो समुद्र में समावे। हा। हर कोई बिरला तारे। जरूर। एक बूंद के लिए सब रो रहा है संसार। हाँ। लाख बूंद खाली गए, वाह। तिनका न किया विचार। जरूर। कारण ये जीवनेर माई। शाबास। दय से उदीम करो। हाँ, वाह। विदय से करो सुमिरन। सुमिरन। वाह, वाह। बरोबर छ। जरूर। जना, हाँ। चार घाट वलांडेर बाद। वा रे वा। वो वाट लाभच राजू। हाँ। कुणस वाट? वो वाट लाभच रे। वो वाट लाभच। लाभच। जरूर। एकरा वो रस्तांग लागे। हाँ, वाह। हो। वा रे वा। एकरा वो रस्तांग चले गे। चले गे। वा, वा। जेन 21,000 श्वासे करेचा। हाँ। जर एक एक श्वासेन भगवानेर नाम लागतो विये। शाबास। एक एक श्वासेन भगवानेर नाम लागतो विये। नाम लागतो विये। वा रे वा। तो वो छोरी वळख आवच, आवच। आवच। जरूर। बरोबर छ? हाँ। खरं, वो जत्तानी वोर वळख वेनी। वा रे वा। वो तो जीवनेरो तरनो पाय वेवाळो छेनी। कारण भजन केरो दुसरो महाराज। हाँ। नवरंगेरो बांधो रे, नवरंगेरो नवरंगेरो बांध वारे। काई ऊपर चढा मेलो साज। माई मिठो लाग आवाज। माई मिठो लाग आवाज। लाग आवाज। हा। पण माईरो आवाज सांभळे सारू। वा रे वा। नऊ दरवाजे। हा वा। खुल्लम खाला। वा रे वा। 10वें का तो बंद है ताला। बंद है ताला। ताला। वा। जत्तानी वोर कुंजी हमार हातेम आयेनी। शाबास। जत्तानी वोर चाबी दकायवाळ छेनी। दकायवाळ छेनी। वा, वा। वो तोनी वोर वळख वेवाळ छेनी। वेवाळ छेनी, वेवाळ छेनी। अरे, आओ, ओ मांडवामा बेटी छोरी। कारण वो मांडवाम छू। विठ्ठल हिरामन राठोड, आमटी बापू संगती 51 बद्दल के धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। धन्यवाद छ भिया। कारण वो मांडवार माई छू। वा, वा। पण वो जमिनी माई सोनो छ राजू। हा बा। जमिनी माई सोनो छ रे। छ, छ, छ। जरूर। पण वो सोनेन देणे सारू आप पयाळू लागरो छ। काई लागच? पयाळू। पयाळू। लागरो छ। ओरिजिनल। हा। जना ऊ सोनो दकाव छ। दकाव छ। जरूर। पण हमेन वो सोनेर वळख वेवाळ छेनी। वेवाळ छेनी। हा। आणि वळखच करन लेले येतो। वा रे वा। सद्गुरु कृपा झाली। इमारत फळा आली। इमारत फळा आली। आली, आली। वा, वा। दकाळच तो। हा। सोनो। दकाळच। आता भेटेच नो। हा। सोनो धोंडेवा। वा, वा। वा, वा, वा। अतरा सोपा छेनी। हा। हनु काही उमायर भाग छेनी। हा। हा। पण आता सोनो खोद मेले जको लोक घोडे आन बेटे हमारे। शाबास। बरोबर छ? जरूर। काही करू राजू। हा। काही बोलू, काही सुसेनी रे। हा, बा। हो। वा रे वा। मन काई कती सासेनी। हा। बरोबर छ? जरूर। कारण खरो ध्यान। वा रे वा। आज करीबक लागरो। हा। करीबक लागरो छ। खरे विचार। हा, करीबक लागरे। करीबक लागरे। वा, वा। हाव। हाव। कारण से खोतेर बाजार भरागो। शाबास। खरो। हा बा। कती रोको नी कती। कारण येरे सारू। हा। संत के दिने। वा, वा। प्याला पियो हरिराम का। आंख्या करो लाल। भजन करो भगवान का। दूर दूर भागेगा काल। बरोबर छ? हा। फक्त मग भजन बोलना पडती जमगो काई? हा, हा। जमो कोनी महाराजाजी। वा, वा। माई वतारो छु न वतारो छु। शाबास। बरोबर छ? हा। ही एक अनुभव। वा, वा। गुरु प्रचिती, हा। शास्त्र प्रचिती। आणि आत्मा प्रचिती। आणि? आत्मा प्रचिती। बरोबर छ बाबा? वा। तिन्ही जणा संघटना एक व्यक्ती बी आहे। हा। तो भजन माई उतरगो असो। हा, वाटच। हा। जरूर। कारण, हो। ये मांडवाम बेटी एक छोरी। हा। बरोबर छ? वा, वा। आणि वो छोरी नाम छ? हा, वा। आगड वाचा। जरूर। बरोबर छ? वा रे। पण आगड वाचा तमार सगाई वेवाळ छेनी। हा। हा। वा रे वा। जत्तानी ओरन तमार वळख वेवाळ छेनी। हा, वा। वतोनी जीव। वा, वा। सुरत ई शब्देन लागेवाळ छेनी। छेनी। वा। कारण तू जाय तुझ पाशी। परी तू जागा चुकलासी। परी तू जागा चुकलासी। चालू शेपर अरविंद संतोष राठोड आमटी 21 रुपया, प्रवीण संतोष राठोड आमटी 21 रुपया, त्यांचे धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद सर। कगेरे सारू संत के। हा। सर्वोत्सरी हाची करावा विचार। वा रे वा। कराव्या पार। भव सिंधु। भव सिंधु। वा वा। कारण ये जीवनेन तराय बी येतो। शाबास। भगवानेरो नाम छ। हा। नामास कीर्तन साधन पै सोपे। गळतील पापे जन्मांतरीचे। महाराज भोळा मिठे वाळो छेनी। आताच कोनी ये सांगेन कोनी आपण। वो बेमारी आप चारी वरी लागली छ। वो बेमारी, हा। चारी वरी धरत की धरू बापू। ही बेमारी काही साधारण मनक्याती दुरुस्त नाही। वेवाळ छेनी। बरोबर छ सेवा भाया, कोतो बस समज के मेले तो। बजा, एक घडी तो रंडीरो। हा, राज आहे। राज आहे। वा, वा। ओवडी भरलेन कढाई मनाई जाऊ छु, भिडे सामू, कर्नाटके सामू, एके महाराजेला कमीत कमी तीन बाई मनक्या लगावच कोतो। तीन बाई मनक्या, आपणे समोर एकच महाराज बोलायला सो। तीन बाई मनक्या होती लढाई करायला। हा। हा, बरं। कारण, वा, वा। का केरो सुबह? हो। काही ओवीर खाणे माव गोस काही। हा। काही वेगो छ। वा, वा। ही भगवानेन मालम। हा। कारण सेवा भाया कोटके होतो। वा रे वा। तू काळ एकदम आयवाळो छ। आयवाळो छ। वा रे वा। आणि वो आवगो राजू। जरूर। वो बात। हा, खरगी। खरगी। सेवा भाया को तो मनकेर खबर। मनके माय। आजेर काळे मोबाईल वाटत बापू हमने ना। वा, वा। दिल्लीर बात गली माय। हा। पटल्या बापू आजेर काळे टीव्ही वाटत हमे ना। वा, वा। आणि वो को तो रप्या कटरो पाणी वग जाय। वा रे वा। आजेर काळे बिसलेरी वाटत हमे, पाणी पाऊस वाटत है। जरूर। ये वाते भाम। हा वा। पाणी फेरना के। जरूर। ये वाते पर। हा, ध्यान कोनी दिले। हा वा। वा रे वा। कारण जसे संस्कृती देता की हम काही छा, हम कोण छा, कारण सुरवीर सारे माटी। सुरवीर झाले गोरमाटी। मुळे बा। का भोलगो? गलीन वाले बा। हा बा। वा, वा। जुने लोक वात के हमार। हा। पंच पंचायत राजा भोजेर सभा। अन पछारे पछारे सभाला। जे तो दुरुस्त है तो बबुलपती। आप होई पहचान। सगाती सगा भर जाए तो। ते जाए तन तन मुखा। हीरा हीरा क्या कहूँ? हीरा है जगत में दो। एक हीरा तो यानी एक कुकमा। एक म्हणजे समुद्र मकला। काही जुनी वात व्यक्ती महाराज। वा रे वा। काही ताकदवान संस्कृती व्यक्ती हमार। हा वा। परंतु वा रे वा। हा, असे वेते ते। असे वेते ते, सुरवीर मर्दानी, ए अबे चालो हर राम खेती मांगे कोनी। बोला, बोला, बोला। एका तुझा कोनी किदे हम। असे वेते ते, सुरवीर मर्दानी, अबे तारो हर राम। केदी लागे कोनी। राजू, वा, वा। हम केरुंग्यान हात पसारे कोनी। वा रे वा। हा? हा बा। पण एक झूठ कोनी किदे हम। अरे बा, का भुलगो गली वाले बा। का भुलगो? गली वाले बा। कारण बंजारा समाजेन। हा बा। बापू सेवा भायार बोल छ। शाबास। जेठालाल महाराजेर वचन छ। हा बा। काही कहू? हो। वेळा छे गीता, वेळा छे गीता, अब सोयरी, लागे तिला वेळी सब करो तयारी। अरे बा। हा, वा, वा, वा। खरं? हा। हा, कधीतरी फसलेले छा। जरूर। हा? वेळा छेई छा। आब सोयरी। वागेती लगेनी तम। करो तयारी। हा? हम फसतानी बेटे छा काळे म। हा, का भुलगो कलीर वाळे म। का भुलगो? कलीर वाळे म। कलीर वाळे म। वाळे म। वा, वा। जे टेकडाती हमारी गावडी जाती थी। शाबास। ओ, वो टेकड़ा जे डोंगरेती हमारी गावडी जाती थी। हा। ओ, वा, वा। ए पर आज सरकार संशोधन लगायो। हा। अन वो तेन आज हा, रेल्वे पटराई करनाको भिया। रोड तयार वेगी। शाबास। ये हमारे गांव की निशानी छे। हा, वा। हा? आओ। पण आये वाले काळेती लढे सारू। हा। आये वाले काळेती लढे सारू। मालम छे नंदू बापू। हा। रामराव महाराज संजू भाऊ एकला कोसो। ई वात मन आठवच। सिंदखेड तालुका छे। जालना, जालनावरती वो तो बापू आयो तो, अन संजय भाऊ राठोड आयो तो, वो तो बापू को तो संजू, देख रा, देख के लाग मन वगन खोटो दकारो। को तो वगन खोटो छ कला। जन संजू भाऊ कला बापू काही वगन खोटो छ, देख के लाग तेरी फसेसरी वात दकारी छे। पण हुशारीती रेस। रेस, ई वात खरंच स्वर्गेम छे बापू। ई वात आखी उद्या अंगेल। देख रख लागो, कधीतरी फसेसरी को काम। हा। दकाव पण हुशारीती रेस कला। रेस। आखरी पर फसो। वा, वा। रामराव बापू जायेर बाद थोड़से दने संजय भाऊ राठोड लोक हुयो न हुयो भगवानेन मालम, वो न मालम। हे तो वतार लीधे, संजय भाऊ राठोड हे तो उतरो न उतरो। वसंतराव नाईक समाधी पर वीज पडगी। वा। कदाई कोनी पडी ती। कदाई कोनी पडी ती नंदू बापू, पण ये वर्षी ऊपर वीज पडगी छे। कधीतरी समाजेर पाया खल्लास रो छे, कधीतरी आपलो पुरखा तूट रो छे। हा। बरोबर छे। वा, वा। पण ए सारू काही करू लागे। हा, वा। आये वाले काळे मा। भाटार करा। आये वाले काळेती लढाई म्हणू लागी। वा, वा, वा। ई लढाई तो रोजेराच। हा। हमार लढाई कुणस? वा, वा। मुकाबला वांदर, कुत्रा, हलकट, तोन काही आवचन मन ज्यादा आवच, मुकाबला वेगो महाराज। बस। फुली मारतोय। वेगो मुकाबला। ज्यादा वेगो तो घरे ताणू चले जावचो। हा। हमार एकमेकेर घरे ताणू। वेगो हमार हात संपत्ती मुकाबला। काही बिया दुसरो। ज्यादा वेगो तो घरे ताणू जावचा। का वावडीम छेनी, तो पोराम कधीती आयेवाला छे हमार कर। हा, हा। पोराम छेनी। वा, वा। तो गिलासेम कधीती आयेवाला छे। वा, वा। बेटे जर तरस कधी धापेवाला छे। हा। धापेवाला छेनी। छेनी। कारण आयेवाले काळेती लढाई येतो। भाटार कर बाण। लकडीन तलवार। दुश्मनेन तम। मत सेरावर। दुश्मन। वा, वा। अति काढतानी बेटो छे। शाबास। हाव। हाव। चारी वरती वेडो। हा, मार मेलो छे। मार मेलो छे। वा। अब खूब येन काही वे महाराज। हा, वा। ई मोटो प्रश्न नंदू बापू। शाबास। हा। तमारे काळेर माई तम के लोको वात छे। वसंतराव नाईक मुंबईती गवलीन पुसदेम आवो। वा। तो ओवडी आबाळ लान एवढी फटक कस पाणी। हा। झिम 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 झडी चालगी। वा रे वा। म्हणजे एकमेकेन ककत म्हणजे। आओ। नायक आवगो काही बोरे। आवगो, आवगो। खूब मुंबईती आबाळ लाव। लाव। अन पुसदेम पाणी। पटक। पटक। शाबास। आप 10-12 आमदार आहे ना? हा, हो प्रकार। सात आठ खासदार आहे ना? वा, वा। कंबारी चौकेम उभो कर। वा, वा। कंबारी आबाळ वासने सामू जान पुढे गेलो। हा। बरोबर छे? जरूर। कारण आ नीती रेवान छे। वा रे वा। बरोबर छे? हा बा। जेला नीती कसं? शाबास। नीती खूप दूर छे। हा। मन कळत बतरा केवालो छु, न कळत तमार कधी पूछन देवालो छु। राम रामेरो युद्ध चालू होतो। युद्ध। जना विभीषण केला होतो, हनु मरेनी। ये मरेर जागा अलग छे। वा, वा। वो जाग बतायेवालो कोण रे? हा, विभीषण। केरो भाई? हा, रावणेरो। जाग बतायेवालो? हा, रावणेरो भाई विभीषण। धनुष्य मारेवालो कोण? राम। राम। जना रावण मूर्छित वेन धरणी पडगो तो। हा। रावण मूर्छित वेन धरणी पडगो। धरणी पर पडगो। प्रभु रामचंद्र लक्ष्मण बनाए जल्दी आ जो कलाक मार करना। काई वेगो? जो कलाको रावण है तो नीति शिकायेवालो कलाको। शाबास। चार दी बात तो ना, केवालो। अरे ई काई किए कलाको चार दी बात, अरे कोनी आसो काई छेनी। केर कन काई छ? काई के तू आहे? जरी राक्षस कुलेर वो बी। वा रे वा। बरोबर छ? हा। का? मनन कुंभकर्णन ब्रह्मदेवेर वरदान छ कलागो। वा, वा। आणि येन महादेवेर वरदान छ। शाबास। येन? हा, येन। रावण। बरोबर छ? देख कलाक म जाऊं छु बा। वा, वा। पण लक्ष्मण घाई घाई गो, आणि लक्ष्मण हुबर गो किमेती। हा। रामे सामुती। शाबास। आणि काई केला, काई केची? हा। ए, तो मांगे तरी करस काई केला? शाबास। जो कला तार भाई कन विचार लागो। वा, वा। आज लक्ष्मण होटो गो। हा। रामेन विचारो। वा। काई बोल रो भरा कलागो। शाबास। तू किमेती हुबरो तो? हा। रामे सामुती हुबरो तो बा कलागो। वा, वा। बरोबर छ? हा। आणि पगे सामुती। हुबर। हुबर। नीती शिकेल वे तो केरी तरी पग पग लागच महाराज। वा रे वा। केरी तरी पगे पगे मातो मेळणू लागच। हा। जना नीती शिकच। शिकच। नंदू महाराज चलो गो तो मग। खतम वेगो तो मग। मला गो तो मग। राजू बी आता साक्षीदार छ। आपण लोकूर पाप किया, आपलं पाप कोण किया? चालू विषय संतोष सदैराम राठोड आमटी समिती के 8 रुपये, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण नीती शिकेर बी आहे। वा, वा। तो कधीतरी नानक्यापणो हा, लेणू लागच। लेणू लागच। वा, वा। बरोबर छ? हा, वा। मंदोदरी शेवटेर म्हणा जाय म्हणा रावण को तो मंदोदरी किती मानजो। शाबास। आता शेवटी अंतिम दिकारोच कला गो म्हणा। हा, वा। रावणेर मुंडे माईती एक शब्द को तो महाराज। वा, वा, वा। मरई जाई तो राम आणि रावणेर नाम सोबत तरी रे जाई कला गो। शाबास। बरोबर छ? हा, वा। कारण वा। राक्षस कुल रेतानी, हा। रामेर संगती राक्षस कुल उद्धार वेगो छ। वा रे वा। बरोबर छ? तो हे मनक्या उद्धार का? कसे बचे? पटल्या बापू का? वच। पण कधीतरी, हा, वो संगत हा, छेनी। छेनी। वा रे वा। कारण हम कोणसा राजू? हा। काहीसा सिंधू घाटेती आले माती। ए सिंधू घाटेती आले माती। ए आपणे कन्नड लोक भोसडी रे बाटी। कोणाचा वीर असले। सिंधू घाटेती आयो गोर माटी। आपणे कन्नड लोक भोसले गे बाटी। खरं, सप्त सिंधु रे राळे मा, वा। सिंधु नदी रे मेळे मा, हा। तांडो घडाय रे मारो सेना आहे का? बरोबर छ। आधी की डोकरी सप्त सिंधु रे राळे मा, वा। म कोनी केरो बापू, जुने झमर काऊ, वो संस्कृती पुस्तकेत लखन छ। सप्त सिंधु रे राळे मा, सिंधु नदी रे मेळे मा, काई तांडो घडाय रे मारो मोहन जोदडा आहे का? नायका बापू, जेना सप्त सिंधु घाटी कच, जन्मई कर्म केरो छु मा, काई को मा, सिंधु घाटेती आयो गोर माटी। वा, वा। आपणे कने लोक खोसले गे बाटी। खोसले गे बाटी। आपणे कने चांदी सोने इंग्रज लोक खोसले गे भिया। खोसले गे। वा, वा। और आंगा आर्या लोक आजी। हा। थोरसे खोसे। वा रे। और बाद, हा। इंग्रज थोरसे को खोसो। शाबास। खोसेर बाद ये वेला हमार माई कटाय। हा। जेन सिंधु घाटी कच। वा रे वा। दिल्ली, हा। लाहोर आणि पाकिस्तान। अरे मध्य भागेर माई जागा छ। वा। आणि ओरो नाम सिंधु घाटी का पडो। हा। बरोबर छ? जत सात नदी मेळो हुयो बापू एक जागे पर। वो ठिकाणी प्रिया सात नदी मेळो हुयो। आणि हमार जे सिंधु घाटी कता, वो नदी रे पाळे पर हमारो तांडो वेतो। वा, वा। पण सात नदी मेळो हुयो करतानी, वो पार तुटती तुटती वो पाणी ती चलेगी महाराज। हा। वो नदी हमार फुटाफाटी वेगी। वेगी। करे। हा। जना तो डोकरी की। वा रे वा। काई की? हा। मालम छ? विरेलिया सोनो पितळ तारो देश रे। देश रे। वा रे। बरोबर छ? हम सोनो पितळ वेचेवाळ लोक वेचे। शाबास। हम लोखंड वेचेवाळ कोनी वेचते राजू। हा बा। बरोबर छ? हा बा। कारण भजन केरो छ। सांभळो रे गोरमाटी आली रे वाणी। ए आपणे हातेती किलेर धूळ झाली। बोला, बोला, बोला। कुणाचाही वीर असले। करतानी वेळ आपण वेगी करतानी जे जे आपलासी ठावे ते इतरांसी शिकवावे. वा, वा. शहाणे करून सोडावे. सकळ जन. सकळ जन. जे जे मन कळो, ओतरा बोले प्रयत्न कीधो. जे जे काही आची वात विये, ये लेली जो गला वात आची मन दुरुस्त करन दे दीजो. आज म विनंती करन मारा भजने पुरता पण रजा लीजो. गोपाल कृष्ण भगवान की जय.